तो होन जी कवि लोग कह्यो जिण समय में कांई बात बणी है के शंकर भगवान महादेव जी रे मामलो एड़ो बणियो के पहलो ही पहलो शंकर भगवान रो ब्याह हुयो, जको ने कहता 11 रुद्र राणियां। अरे। सृष्टि री रचना हुई और उण टेम रे मायने पहलो ही शंकर महादेव रो ब्याह हुयो नी, जको हुयो 11 रुद्र राणियां रे हाथे, जका रे मायने मुख्य देवी ही अंबा। अंबा। जकने आपां अष्टभुजा अंबा केवां। अरे। पूरी सृष्टि री, जगत री जननी है जकी जगदम्बा है। अरे। चाहे जगदम्बा केवो और चाहे अंबा केवो, चीज एक ही है। एक ही माया। और भगवान शंकर महादेव री ज राणी है शक्ति, सबसे पहला भगवान महादेव जी रे हाथे ज ब्याव करी। अरे। महादेव जी रे हाथे ब्याव करियो, जणा जिण समय रे मायने कांई बात बणी है कि आपरा सुख रहता हा। अरे। और कैलाश रे मायने वो शंकर भगवान रो धूणो, उण जागा आपरी देवी अंबा और महादेव माळा फेरता। बाद रे मायने सतयुग रे मायने बहुत ही बड़ो हुयो राजा दक्ष प्रजापति। अरे। राजा दक्ष प्रजापति हुयो, जणा राजा दक्ष प्रजापति रे कांई के मन में अभिमान हुयो कि भाई दुनिया तो हैंग झुके ही है। हाँ। बड़ो राजा हो, छत्रपति सम्राट हो। छत्रपति सम्राट राजा उण टेम में वेतो नी, सभा में सोबत रे मायने कठी ई जावता जण लोग ऊभा वे वे न अभिवादन करता। हाँ। और आदर करता, आओ राजा, आओ राजा, आओ राजा। हगळा आव आदर करता, सब देवता री सभा वेती नी। अरे। उण सभा में जावता जण हगळा देवता ही बीने उठ उठ न राजा हो भाई, पद है मोटो हुया करे। आज आपां अठे बैठा न कोई भी सरपंच ले परान कोई पदाळो आदमी आई जणा आपां ही भाई उठ परान बीनो अभिवादन करां। क्योंकि उण कने पद हुया करे। हाँ। मिनख ने नमस्कार नी है, पद ने नमस्कार है। पद ने। जणा राजा दक्ष प्रजापति जावतो जण देवता ही उठ उठन बीनो होन जी प्रणाम करता, पण रामा सामा करता, रामा सामा करता। आदर करता। अरे। तो ब्रह्मा जी और विष्णु भगवान ही आपरा आसन उठ परान बीनी आदर करता, पण शंकर भगवान कदी जबान हूं ई रामा सामा करता को नी। यां देवता री सभा में तो सब देवता आवता। आवता। शंकर भगवान भी आवता, पण आसन माथे धुन में माळा में बैठा रहता। कुण आयो के कुण गयो के कुण उठियो, कुण बैठियो, डोकरा तो आपरे धुन में ही रहता। हाँ, मगन में। महादेव जी माळा में मगन रहता, परवाह करता को नी। बा बात राजा दक्ष प्रजापति रे काळजे में खटकी। खटकी। कि बेटी हैंग दुनिया मने झुके नमस्कार करे, पण एक ओ महादेव देख कितो घमंडी है। हैंग अलग ही। अर कितो मन रे मायने तपस्या रो न माळा रो न आपरे मन में कितो अहंकार है, जको मैं राजा हूँ, मने कीं गिणी को नी। एड़ो विचार करियो राजा दक्ष ने, ठा कोई नी रे बेटी रा बाप, तू दूजा हूं करे तो भली कर, पण शंकर भगवान जको है नी, तीन त्रिलोकी रा नाथ। नाथ है। महादेव डोकरा है। हाँ। पण शंकर भगवान रे लिए अपमानजनक शब्द संसार में राजा दक्ष जितो कोई प्रयोग करियो को नी। इतना शंकर भगवान वास्ते अपशब्द कया। अरे। और उणरो नतीजो ही होन जी बहुत बड़ो खतरनाक निकलियो। सही। जणा राजा दक्ष प्रजापति कांई के बड़ा बड़ा जाणीकारां ने बुलान पूछ्या कि मने महादेव ने झुकावणो है। अरे। पूरी सभा में मैं बैठो रहूं, महादेव आन म्हारा पग पकड़ना चाहिए, म्हारे चरणां में झुकणो चाहिए। हाँ। जणा मोटा मोटा महादेव रा भगत हा जको राजा ने सलाह दी, बेटी रा बाप बाकी हैंग धंधो करजे, पण महादेव हूं अळगो रेजे। हाँ, उन तो मत जाई। क्योंकि शंकर भगवान बहुत खतरनाक है। और तीसरो नेत्र खुले नी, जणा आगे वे जकी चीज भस्म हो जावे। भस्म हो जावे। ब्रह्मा जी तो निर्मल है, सृष्टि रचवणिया है। विष्णु भगवान सतोगुणी है, ने रीस गुस्सो अटक्यावे को नी। पण शंकर भगवान खने तमोगुण है, और तमोगुण जिण टेम में डोकरा रे प्रगट वे नी, जणा आगे आवे जकी चीज ही भस्म हो जावे। इणे वास्ते भाई रे म्हारी माने नी, जणा भली जान काले ने कालिंदर ने हाथ घालो रे महादेव जी ने छेड़ो बराबर है। हाँ। आंरे तो हमेशा चरणां में नमस्कार प्रणाम करे नी, जकां रे माथे दिव्य दृष्टि करे नी, जकां रे महादेव बेड़ा पार। पार करे। आपां कांई कां संसार में माया किणी? महादेव। महादेव री। आ कोई केवे कि माया विष्णु भगवान री, माया ब्रह्मा जी री, कि माया फलाण जी री, कोई केवे? नी के। सब दुनिया कांई के माया किणी भाई रे? महादेव। महादेव। क्योंकि देवां में देव महादेव। महादेव। जकां रे आगे महा शब्द लागे नी, वो बहुत बड़ो होया करे। शक्ति में शक्ति के सबसे बड़ी महाकाली। जगदम्बा रा रूप तो घणा ही है, पण महाकाली रूप रे मायने जिता दुष्टां ने खत्म करिया, जिता राक्षसां रो खात्मो करियो नी, जितो दूसरे कोई देवी रूप में नी करियो, जणा कालका ने हेंगों मोटी मानी। क्योंकि गुस्सो आवे जणा खप्पर भरता तेज करे को। अरे, नी। उण टेम रे मायने बड़ा बड़ा कियो भाई महादेव अळगो रे। सलाह दी, पण वो तो दक्ष तो राजा हो। वो राजा। और बिने राज रो घमंड हुगो के ब्रह्मा विष्णु तका तकी मारूं उठ उठ न अभिवादन करे, तो महादेव मारा आगे काई चीज है। अरे। जणा कई का कयो भाई, यूं है कि तू झुकावणो ही चावे तो दादागिरी हूं तो काम चले को। अरे। तो ओ काम बणे भाई, तू देवी रे जाय हिमालय में जगदम्बा रे पगां पड़े। तो ही ठीक। और 12 बर तपस्या करे, देवी प्रसन्न वे, अर थने केवे राजा मांग, जणा तू कहजे, हे देवी, आप मारे घर में कन्या वेन, बेटी वेन जन्म लेवो। मैं आपने बेटी रे रूप में देखणो चाहूँ। जणा माँ जगदम्बा थारे माथे प्रसन्न वेन थारी बेटी बण जाई, तू बा महादेव जी ने परणाई दे। परणाई दे। जणा राजा, आप तो बण जावो सुसरा, अर शंकर बण जाई थारे जमाई। जमाई। जणा भाई जमाई हारे आवे जणा आवते ही हव ओर प्रणाम करे। प्रणाम करे, झुकी। अर पाछा हीक देन भीर करां, जणा ही भाई जमाई सा जको हव ज्यूं होरे ज्यूं मुजरो करे। करे। जको हारे आई जणा ही थाने झुकी मुजरो करी। एन जाई। अर बींदणी ने ले रवाने वेई, आपरे बच्ची ने ले रवाने वेई, जणा ही भी प्रणाम करी। अर कोई काम काज, शादी ब्याह, फंक्शन में बुलावो और आप राजा महाराजा री सभा में बैठा हुवो तो ही प्रणाम करी। प्रणाम करी। ओ तरीको है, एड़ो काम करो जको रीस गुस्सो ही नी वे, लड़ाई झगड़ो ही नी वे, खून खराबो ही नी वे, अर महादेव ही झुक जाए। झुक जाए। एड़ी भाई बुद्धिमान लोग, शास्त्र पढ़ने वाला अर समझदार जको होन जी सलाह दीवी। दी। और राजा तो जाई कैलाश रे मायने धूणो धुकान 12 बर री पल लगा दी। ओ 12 बर री पल ऊं महादेव जी प्रसन्न हुया और देवी जगदम्बा प्रसन्न हुई, देवी री जी भक्ति करी। भक्ति करी। और देवी खुश वेन कियो रे राजा मांग, राजा दक्ष मांग। मांग। जणा कियो बावजी मांगूं जणा और मारे धन माया नी जोईजे, मैं पूरी सृष्टि रो राजा हूँ। आप मारे घरे लड़की बणन जन्म लेवो। जणा जगदम्बा वचन दियो, जा भाई राजा दक्ष, थारे पहली राणी रे 16 लड़कियां जन्मेला, जिणे मायने मैं जन्म लूंला। तो के बावजी मने 16 लड़कियां मूं काई ठा पड़ी? की ठा पड़ गई। के 16 मूं जोगमाया की है? तो के भाई जकनो नखतर में खाली नाम निकले सती, बा हमज ले जगदम्बा है। जणा जगदम्बा रे रूप रे मायने आपने को सती रूप रे माय राजा दक्ष प्रजापति रे घरे जोगमाया जन्म लियो। अरे। अब होन जी उण टेम रे मायने आपने को जोगमाया अवतार लियो और वो हागी काम करियो। राजा दक्ष प्रजापति ब्रह्मा जी ने पूछ और भगवान महादेव जी रे हाथे ब्याव कर दियो। महादेव जी हाथे ब्याव कर राजा दक्ष सोचियो, हमें आपणो सपनो पूरो वे। ओए। अर बड़ी भारी यज्ञ उत्सव करियो, हगळा ने बुलाया। ब्रह्मा, विष्णु, महादेव हगळा विराजमान हुया। एन राजा आया सभा में के भाई हमें आपणो प्रणाम करी। अपने बात आए राव जी करे देख। हाँ, बात सब अब आज ही चैनल माथे आवे सब। जोड़ दी। अब उण टेम रे मायने आपने को बे राजा आया सभा में, हगळा उठ उठ रामा सामा करण लागा। अरे। सब उठ उठ रामा सामा करिया राजा दक्ष, पण महादेव जी तो भला आगा पाछा ही नी हुया। खिसके ही कोनी, आगे ही जो। हाँ सा, आपणे माळा रे धुन में ज बैठा रिया, और कोई नी तो जबान ही कयो राजा साहब पधारो, उठणो तो घणी बात वे, जबान ही मान सम्मान करियो को नी। अर राजा दक्ष रे रीस आई, एड़ी री झाळ चोटी। फांसी। अर शंकर भगवान ने बारे रे मायने गलत शब्द बोलणा हारू करिया के देखो कितो घमंड है। अर इरे कने पवित्र चीज की है ही कोनी, मरियोड़ा री तो भस्मी शरीर माथे लगावे। अरे। हांप अर बिच्छू अर गोईड़ा रो हिणगार पहरे। और इणे हिसाब रो कोई जंगल रे मायने फिरे पागल री तरह। अर दिगंबर बणियोड़ा। अरे। और देखो मैं कितो अर केड़ो गलत काम करियो, मारी फूल जेड़ी बच्ची। अरे। सती, हगळी मारी लड़कियां रे मायने सबसे सुंदर, सबसे बुद्धिमान और सबसे सुशील लड़की जको मैं एड़ा रे हाथे परणा दी। जे मने ठा वे के इणे साहब एड़ो है तो मैं मारी छोरी अर डुबोवतो को नी। एड़ो बोल बोलण लागो जणा समझदार बुद्धिमान तो कयो रे राजा दक्ष, महादेव जी तो ए तो धुन में बैठा। धुन में रेवणिया है। अर आपां हगळा केला में कांई का भाई भोळा शिव, भोळा महादेव है, ना तो किणूं बैर राखे, ना कोई विरोध करे, ना बिना फालतू किणूं लड़ाई झगड़ो करे, आपरी धुन में बैठा है तो बैठा रहण दो भाई। अर घरे आयोड़ा मेहमान ने भाई केवे राजा बात हकरी को नी। घणो ही समझायो, पण राजा ने क्रोध आयोड़ो, क्योंकि 12 बर तपस्या करी, देवी जन्म लियो, देवी परणाई, जमाई बणाया, तो ही राजा रो काम तो बणियो को नी। तो ही महादेव तो झुकिया कोई नी। नी झुकिया होन जी जणा राजा ने तो बा रीस ही जगणू चार गुणा हलिया गी। राजा ऐलान करियो, जाओ भाई, आज रे बाद में कठी देवता में राजा में सभा वेला, मौको वेला, सबने बुलावाला, पण महादेव ने नी बुला सको। आपां कोई आदमी वे, अर उणने हेलो देवां, गांव बारे कीकर करां? ज्यूं राजा कह्यो, भाई, कोई आने घमंडी ने नी बुलावणा। बुलाणा ही कोनी अपणी सभा। एड़ा बोल किया जणा नांदेश्वर जी ने रीस आयगी। अरे। और शंकर भगवान ने कियो, लो, हमें अठे बैठा कांई करां? हाँ। राजा तो मुंडा मूं आवे ज्यूं बोले अपन। रीस कर परा नांदियो महादेव जी ने चढ़ान बीर हुया, सती ने ठा पड़ी। अरे। सती माता पार्वती विचार करियो जगदम्बा के भाई अपणा पति अठे नी रुके जणा आपां केने रुकां? रुकां। तो सही जो पतिव्रता पत्नी वे बा पति रो अपमान कदी बर्दाश्त नी करे। नी करे। अब उण टेम रे मायने एड़ो अपमान हुणियो तो सती भी यां ते रवाने होगी। अरे। ए आपरा कैलाश में आयगा और ओम जी माळा फेरण लाग गया। अब माळा फेरण लागा, राजा दक्ष ने जची के पहलो काम आपां ही करन टाळ दां जो पछे बुलावे कोई नी। नी। जणा राजा बड़ो यज्ञ करियो, ए सृष्टि रा 33 कोटि दई देवता, राजा महाराजा, पर्वत, नाग, गंधर्व देवता, हगळा ने बुलाया, पण आपरी बेटी सती ने महादेव जी ने निमंत्रण चावळ दिया को नी। अब आकाश मार्ग देवता रा विमाण जावता देखिया अर सती री दो सखियां ही जया और विजया, बाने पूछ्यो, आज ये देवता आकाश मूं हगळा विमाण ले लेन कठने जावे? हाँ, हिदम्बिया। हाँ, आज इता हिदम्बिया कियो, आज तो राजा दक्ष रे बड़ो उत्सव है। जणा सती थां ठा लाडकी जको बेटी वे, अर बिने बाप रे घरे मौको वे नी केवे जणा कितो क्रोध आवे। आवे। सती विचार करियो रे, म्हारे पिता रे मैं सबसे लाडकी बेटी। सही है राव जी। हैं? हमारे ये भाई तो बात है, म्हारे बाप रे घर में मौको और मने हमज आ री नी। जणा सती गई महादेव जी कने। कल्पना लागे। कल्पना लागी भाई, बाप रे या भाई रे घर में मौको वेर, लाडकी बेन वेर, बिने चावळ निमंत्रण याद नी करां, जणा बिनी आत्मा कितनी दुख पावे मायनो। दुख पावे। अब सती री आत्मा दुख पाई रे, देखो म्हारे पिताजी रे घर में इतो बढ़िया उत्सव न मने याद नी करी। अरे। जणा जान महादेव जी ने कह्यो, लो डोकरा, आपां ही हालां। शंकर भगवान कह्यो, सती, थारे पिताजी रो घर है, थू उण घर में जन्म लियो है, थू जा सके, मैं हालूं को नी। क्यों? के क्यों कह री, हगळा ने याद करिया तो दो चावळ तो अपण वास्ते मिलता हा। आपां ने कोई कुंकू पत्री मेली नी, मिनख हमाचार भेजियो नी। अर दो चावळ की नाती नी भेजिया तो सती बिना बुलाया नी जावणो, बिना बुलाया जावे बिनी आदर वे को नी। दगा किसी का सगा नहीं, अजमा के देख लो, बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो। भाई नी मानो तो जान देख लो, बिना बुलाया आदर मान वे को नी। उण टेम में सती कह्यो, देखो शंकर भगवान, शास्त्रा में कह्योड़ो है के भाई माँ बाप है, माँ जयो भाई है, हगो कुटुंब परिवार है, आपरो गुरु है, निज प्रेमी हेती वे। अर वो घणचक रे मौका में भूल जा, याद नी करे ना, आपां जाता रहां नी, तो ही बीं में कोई हरजाना री बात को नी। हम ये आगलो देख जणे कहे, अरे भाईड़ा भूली रहेगी म्हारे भाईड़ा, कहीजो कोनी, पण तो ही थां आयगा भाई, बहुत बढ़िया काम करियो। आगलो खुश ही जी भाई, नाराज नी वे। महादेव जी बोलिया, सती, तू जा सके, थारे पिता रो घर है, तू जन्म लियो, मैं नी जाऊं। अब घणो ही कह्यो सती, महादेव जी बीर नी हुया, और महादेव जी कह्यो, मैं तो थने मना करूं, तू ही मती जा। सती कह्यो, काई बात करो, म्हारे पिता रे घरे एड़ो काम, मैं नी जाऊं, मैं नी जाऊं। अब पालता पालता ही रवाने हुई जणा नांदिये ने मेल दियो, कई गण हाथे मेल दिया, और सती ने नंदी रे माथे सवार कर दिए। अरे। और शिव जी रा गण देन रवाने हो गया। आगे राजा दक्ष री बा बड़ी भारी यज्ञ कुंड चले आपणे को, बड़ा बड़ा ऋषि मुनि बैठा यज्ञ करे। और संसार रा सब देवी देवता है, जको 10 प्रकार की प्रजा है संसार में, देवता, यक्ष, राक्षस, गंधर्व, किन्नर, विद्याधर, सब प्रकार रा बठे सर्प पियाला रा नाग ऊं ले, समंदर, पर्वत, हगळा म्यान का रूप कर परान बठे आयोड़ा। हाजिर बैठा। अब वो यज्ञ चले उणे मायने अर बैठा जको बे दक्ष रा खास जका भाई हर आदमी रे आप आप रा चमचा तो हुया करे। अब बे राजा दक्ष ने खुश करने वास्ते महादेव जी रे बारे में गलत गलत टिप्पणियां करे। अरे। अर सती गई तो बे के भाई, के राजा कह दियो कोई नी बतलावणो, बिना बुलाए आई है तो आदर नी करणो। अरे। अब लाडकी बेटी गई नी तो बाप माथे माथे हाथ ही फेरियो। ना माँ के बैना कोई नी कह्यो सती आव। आव, आव, आदर काई नी। जणा लाडकी वेर बाई पछे हगी माँ न हगो बाप न हगी बैना बैनोई को आदर नी करियो। कह्यो आव। आई नी कह्यो जबान ऊं, जणा सती होचियो रे, महादेव जी रो कह्यो मानती नी आवती तो ठीक हो। हाँ, घर नी छोड़तो तो सही रहता। शंकर भगवान घणी हमजाई है, सती मान जा, आपां मानी कोई नी। अरे। अर देख लो, बिना बुलाया आया जणा आपणो कोई आदर को नी। यूं करने अग्नि कुंड में आगे रवाने हुई यग रे मायने। अर महादेव जी री काट करता देखी सती ने री आई। अरे। के जिण राजा वो शरीर पैदा हुयो, वो शरीर ही नी राखूं मैं। क्यों मारो पिता ही मारे पति हूं इतो बैर करियो भोला महादेव। अब होन जी सती ने री आई, वो अग्नि कुंड जलतो हो। अरे। अन ठोकी छलांग जको है जी अग्नि में कूद। ए हगळा ही तो लोग देखे, 1 मिनट में ही सती तो जळ परी न राख हो गी। जळन राख हुई, शिव जी रा गण हाथे बाने री आई, बे बठे तोड़ फोड़ लड़ाई झगड़ो हरू करियो। करियो। अन भृगु ऋषि रे आपणे को मंत्र पढ़ आहुति दी, बा गणां चार गुणा गण पैदा कर दिया। अब भृगु ऋषि कई गुणा गण पैदा करिया अर बे गण पड़िया महादेव जी वाला गणां रे मायने। अरे। अरे हुयो लड़ाई झगड़ो, कईयां रा सिर काट दिया, कईयां रा हाथ, कईयां रा पग। पग। लारे कई गण बचिया जको कियो रे महादेव जी ने सूचना ही कुण दे? जणा बे जार महादेव जी ने सूचना दी, महादेव जी देखिया गणां ने, कईयां ने तो बठी मार दिया यग में ही। कई लारे बचिया जका रो कोई रो हाथ कटियोड़ो, कोई रो पग, न महादेव जी कियो रे आ काई बात हुई? कियो बाबूजी, म्हे हाथे गिया पण म्हे सती री रक्षा नी कर सकिया। म्हां तो यग रे मंडप रे बारे ऊभा रेगा, जाणियो भाई आपरे बाप रे घरे आई है, परिवार हूं मिलण दां। म्हाने ऊ ठा वे के सती अग्निकुंड में जळ खत्म हो जाई तो म्हे बीने पकड़न पाछी ले आवता। अरे। पण बाबूजी, म्हां आप महादेव जी घणे म्हाने मेलिया सती री रक्षा में, म्हे रक्षा नी कर सकिया। क्यों नी कर सकिया कि भृगु ऋषि एक एड़ी आहुति दी जिको म्हारे गणां ऊं चार गुणा गण पैदा कर दिया। अरे। और बे महादेव जी रा गण हा घणा ही, पण बे गण म्हाने धारिया को नी। शंकर भगवान कियो ठीक है, अगला नी देख लेवां, होची मती करो। अब नांदेसर रे भृगु ऋषि ने दाढ़ी जलावणो श्राप दियोड़ो, राक्षसी पूषा हंसी बीने दांत तोड़णो वचन दियोड़ो। अरे। नांदिया रो राजा दक्ष ने कह्यो नांदियो के जके मुंडे ऊं तू म्हारे महादेव जी ने कोजा कोजा शब्द कह्या नी, ओ मुंडो ही थारे रेवे को नी। अब वो वचन पूरो करणो हो, महादेव जी एक बाल री लट्ठी उखाड़ पृथ्वी माथे पटकी। अरे। जकना वीरभद्र और महाकाली दो बहुत खतरनाक चीज पैदा हुई। अरे। देवी महाकाली, वीरभद्र नाम रो रागस। और बारे लारे होन जी सेना रो पार ही नी। अरे। ए कियो मार लेवां बदलो। ए बठे गया और आ लोगां ने कुहुगन होण लागा, क्योंकि जठे विनाश वे, लड़ाई झगड़ो, खून खराबो वे, बठे पहले ही बुद्धिवान ने ठा पड़ जावे। ठा पड़ जावे। जो बुद्धिवान समझदार लोग माळा फेरणिया बे तो होळे होळे आपरा निकळ गया। पण खास जका बे अनुयायी रेगा बे कठे जावे। समझा। अब वीरभद्र महाकाली आई परा ने एड़ो तांडव मचायो जिको साबां ने खत्म कर दिया। भृगु जी री दाढ़ी जलाई दी, पूषा राक्षसी रा दांत तोड़ दिया। ए राजा दक्ष रो माथो मूड़ परो न अग्नि में होम दियो। मांझी मरिया अन खेल बिखरिया। बिखरिया। राजा दुरुद्री खत्म होगा जण लारे बचिया जका गया ब्रह्मा जी कने। अरे। ब्रह्मा जी ने हाथे लेन गया विष्णु भगवान कने। अर कियो हटके महादेव जी ने मनावो। मनावो नी है। हजारों जीवां रो विनाश वेगो। अब जाई महादेव जी ने मनाया। अर मनान राजा दक्ष ने यग कुंड में लाया। लाया पाछा। अब पाछा लाया, शंकर भगवान अमी रो छांटो दियो जो वे मरियोड़ा हगळा ने पाछा जीवता करिया। करिया। अब भृगु जी री दाढ़ी, पूषा राक्षसी रा दांत और राजा दक्ष, ए तीन चीज तैयार नी हुई। अरे। क्यों नांदियो रो श्राप हो। दक्ष रो तो माथो ही अग्नि में होमायित कर दियो, माथो ही नी तो जीवतो वे कीकर? वे कीकर? जणा भृगु जी री तो लगाई बकरे री दाढ़ी, जकनूं चली तुकिया दाढ़ी। तुकिया। कई कर देखा भाई, आपां खाली हिचकी हिचकी माथे हुया करे। हाँ, तो आ संसार री जिको परंपरा भगवान संसार में बणाई, बा परंपरा खत्म नी हुई। नी हुई। बा आज भी चले। और बा राक्षसी ही जकने उणरे दांत पाछा आया को नी। कह्यो भाई, तू तो पीसियोड़ी कोई दळियो घाट बणा नी जीमजे, हगळी चीजां थारूं नी जीमीजे, क्योंकि महादेव जी ने खोटा बोलियो, तू हामी अड़ड़ हंसी। दांत काढ़िया जण नांदिया ने री आयगी और बी राक्षसी ने श्राप दे दियो। श्राप दे दियो। अब राजा दक्ष ने माथे बिना जीवतो करू करे, जणा कियो भाई लाओ बकरे रो माथो। अरे। जणा बकरे रो मस्तक लान राजा रे जोड़ राजा ने जीवतो करियो। करियो। अन राजा दक्ष पगां पड़न माफी मांगी। अरे। हे महादेव डोकरा, म्हारी भूल हुई जको मैं आपू बैर विरोध करियो। और आगे रे लिए कदी विरोध करूँ को नी। अब बठे भगवान शिव जी रो मोटो शिवालय स्थान बणान राजा दक्ष शिव जी रो भगत बणगो। भगत। भगत बणगो जणा डांडा बकरे रो माथो हो। जणा दक्ष री सभा में कोई आवता रामा सामा करता नी। जणा कहता सा आपरो मुंह अज रो। अज शब्द किने, अजिया संसार शास्त्र रे मायने संस्कृत में बकरी ने किया करे। अज केवे बकरे ने, अजिया केवे बकरी ने। बकरी ने। जणा वे लोग राजा दक्ष ने कहता कि आपरो मुंह अज रो। अज रो। अज रो एक शब्द में फूटरे ने भी किया करे। अने देखो, उत्तरार्ध में गंगानगर जिला हूँ ले परा न हरियाणा पंजाब में आपां तो का फलाणी चीज फूटरी है, बे के बहुत बढ़िया अज री है। अज री शब्द फूटरे ने भी किया करे। तो वो अजिया रो मस्तक लगाणे रे वजह लोग कहता सा आपरो मुंह अज रो। मुंह अज रो करता करता दुनिया में रामा सामा निकलगा मुजरो। मुजरो सा। ओ मुजरो है जको राजा दक्ष प्रजापति रे चलायोड़ो है। अरे। उणु पहला मुजरो हो कोनी। कोनी हो। देखा कई जातियां में जावे रामा सामा करे, कई जय माता जी री करे, कई राम राम करे, कई जय रघुनाथ जी री करे। और विश्नोई समाज रे मायने नूण प्रणाम करे, जसनाथी संप्रदाय में आदेश करे। अरे। तो इण प्रकार अलग अलग संप्रदाय रा अलग अलग रामा सामा है। रामा सामा। उण तरीके जवार सा भी करे, कई का के भाई जवारड़ा कर लो। तो जवार सा तो चलाया रावण। रावण। और मुजरो चलायो राजा दक्ष प्रजापति। क्यों बिना अज यानी बकरे रो माथो हो। माथो हो। जणा वो मिंदरा के जान करतो बम बम बम, क्यों बकरो तो भी बोलिया करे। जणा जो शिव भगत है जको केवे नी बम बम महादेव, बम बम महादेव। आ बम बम री आवाज बठू निकली, क्यों राजा दक्ष रे माथो बणियो बकरे रो। बकरे रो। अब उणु आगे कांई घटना बणी कि विष्णु भगवान, शंकर भगवान वो सती आलो जको जलियोड़ो शरीर हो नी, अरे। लेन रवाने होगा पागल री भांति, क्योंकि सती बहुत ही प्रिय ही महादेव जी रे। अरे। और सती हाथे रहती जणे कैलाश में बैठा नेचो माला फेरता। अरे। सेवाली जाती री। विष्णु भगवान होचियो रे प्रजा रो कल्याण करण वाला महादेव सती रो शरीर लिया फिरी, जणा दुनिया रो कल्याण कुण करी? कुण करी? विष्णु भगवान आपरो सुदर्शन चक्र चलायो। सती रे शरीर रा 52 टुकड़ा हुया। अरे। जठे जठे वो टुकड़ो पड़ियो नी, जठे जठे बड़ो भारी देवी रो स्थान बणियो। बण गयो। जणा अपणे पूरे भारत में 52 शक्ति पीठ है देवी रा मिंदर। हाँ है। और अलग अलग चार वर्ण मूं अलग अलग आगे चार वंश और पछे 36 वंश री रचना हुई नी। ज्यूं वंश बंटिया ज्यूं बे अलग अलग ज्यूं धोवणी हरू करी री, ज्यूं ज्यूं अलग अलग वंश री कुलदेवियां बण। कुलदेवी। इणे वास्ते आज रे दिन आपां कांई का भाई हर जाति री, हर वंश री आपरी कुलदेवी हुया करे। तो वे कुलदेवियां है जको वठू सती रा एक अंग ऊं आगे 52 शक्तिपीठ बणिया। अरे। और 52 शक्तिपीठ ही अलग अलग संप्रदाय, अलग अलग जातियां री कुलदेवी बणी। बणी। अब सती रो तो मामलो समाप्त वेगो। अरे। अब महादेव जी रो पाछो ब्याव करणो, तो देवी पाछो धरती माथे अवतार लेवे जणा महादेव जी रो ब्याव वे। ब्याव होवे, होवे नी। अब महादेव जी रो ब्याव करे जणा शक्ति पाछो अवतार जन्म लेवे जणा ऐसे वैसे घर में तो जन्म ले को नी। कई जलमा री होंजी माला और तपस्या वे जका रे घर में देवी या भगवान अवतार ले। अवतार ले। राजा दशरथ जी हीरका बहुत धर्मात्मा जणा बांरे घरे राम जी हीरका रो जन्म हुयो। तो शक्ति भी संसार में जन्म लेवे नी। अरे। बहुत ही धार्मिक माता पिता वे, माला फेरणिया वे, बाने कई जलमा री तपस्या वे, बाकी हर कोई रे घर में देवता जन्म थोड़ी लेवे। नी ले। अब देवता सब विचार करियो भाई, महादेव जी रो ब्याव करां पाछो तो शक्ति जन्म की जगह लेवे? अरे। ऐसी कोख तो माँ तो होणी चाहिए जको शक्ति ने देवी ने जन्म देवे। जन्म देवे। ए यूं देवता हगळा मन रे मायने विचार करे होन जी, रण दे एड़ो मामलो बणियो। अरे। राजा दक्ष प्रजापति री जो दो लड़कियां ही जको पितृगण ने परणायोड़ी ही। अरे। उण पितृगण रे आपणे को तीन लड़कियां हुई। अरे। तीन लड़कियां हुई पितृगण रे और स्वर्ग लोक रे मायने एक दिन बहुत बढ़िया देवता री सभा जुड़ियोड़ी। अरे। स्वर्ग लोक में देवता री हो। उणे मायने पितृगण भी बैठा हा, पितृगणां री बे तीन लड़कियां भी बैठी ही। हाँ, और अच्छी सभा जुड़ियोड़ी न अड़नो ब्रह्मा जी रा चार मानस पुत्र है जका ने सनकादिक ऋषि कया करे। बे होन जी हमेशा 5 बर ही रहे बे। अरे। किता? 5 बरस। 5 बरस। आपां देखण में देखां जणा होचां के भाई कोई 5 बरस रो टाबर आयो है। और है बे लाखों बरां रा, पण बांरो शरीर हमेशा 5 बरस टाबर जितो ही रेवे। रेवे। क्योंकि जिण टेम में ब्रह्मा जी सृष्टि रे मायने हैंगों पहला बांने ज पैदा करिया। अरे। ब्रह्मा विष्णु महादेव रे बाद में धरती माथे मनुष्य नाम है सनकादिक ने ज ब्रह्मा जी पैदा करिया। और बांने कह्यो, बेटा सृष्टि री रचना करो। जणा बे चारूं ही कह्यो, पहला म्हाने वचन देवो। वचन देवो। जणा ब्रह्मा जी कह्यो, मांगो। जणा बे कह्यो, मांगां जणा म्हे हमेशा 5 बरस रेवां। ब्रह्मा जी वचन दे दियो, जाणियो भाई हकरी सृष्टि री रचना करी। रचना करी। 5 बरस री उम्र में रहण रो वचन दियो, उणके बे चारूं ही साधु सन्यासी बणगा, माळा पहरने निकलगा। बे कह्यो, म्हाने घर गृहस्थी बसावणी को कोई नहीं। तो 5 बरस टाबर होणे रो वचन क्यों मांगियो? कह्यो, 5 बरस रो वचन यूं मांगियो, 5 बरस रो टाबर वे जको लोभ में के लालच में के अहंकार में के पाप में के पुण्य में के कीं में हमजे को नहीं। नहीं। ए सनकादिक कह्यो ब्रह्मा जी ने के पिताजी, म्हां तो इण वास्ते वचन मांगियो कि म्हारो शरीर 5 बरस टाबर जेड़ो रहे, जणा कोई इंछा जागृत वे ज कोई नी। भाई, शरीर में कोई न कोई इंछा जागृत वे जणा संसार में इंसान पाप करे। नी तो कई करी। इंछा ही जागृत नी वे तो पाप करे के वास्ते? वही कोन। मन ही एक एड़ी चीज है, बुद्धि जे दो चीज है शरीर में, जको संसार में आदमी को अच्छा बुरा कर्म करावे। करावे। और म्हां तो हमेशा 5 बरस टाबर रेवां जणा म्हारे हाथ हूँ के जबान हूँ के संसार में कोई प्रकार रो पाप के गलत काम वे को नी। कि 5 बरस रो टाबर कोई पाप पुण्य में हमजे नहीं। नहीं हमजे। ना बीने कोई काम क्रोध लागू वे। अबे। तो बे आपणे को दिखण में तो दिखता 5 बरस टाबर, हा लाखों बरस रा। बे चारूं सनकादिक ही घूमता घूमता स्वर्ग लोक में आ गया। आगे इंद्र भगवान री बहुत बढ़िया सभा जुड़ियोड़ी। अरे। और उण सभा रे मायने आपणे को ए चारूं सनकादिक आया जणा हगळा देवता उठ उठ न आंने प्रणाम करियो। अरे। पण ए पितळें री जको तीन लड़कियां ही, ए तीन ही लड़कियां बैठी री, प्रणाम करियो को नी। क्योंकि मन में होच्यो तो 5-5 बरस टाबर है। आंने कांई प्रणाम करे। अर बे सनकादिक पूरी उण सभा रे मांय नजर पसार होन जी देखियो। अरे। अर मन में विचार करियो, रे सब देवता सरग रा उठन म्हानूं नमस्कार करियो। अरे पितरां री तीन कन्या है जको देखो म्हाने कीं गिणिया ही को नी। के सा खट बांने रीस आई। अरे। चारूं ही सनकादिक ने। अरे। और बा तीनों पितर कन्या रे सामने देख और कह्यो, थारे मन में अहंकार घणो है, अरे। घमंड घणो है, स्वर्ग रे मायने थे पितरां री कन्या हो जणा थारो हगळा मान राखे। अरे। हगळा सम्मान राखे, सब थारो देवता भी भाई लाड राखे, मान राखे, सम्मान राखे, जणा थारे मन में घमंड आयगो। घमंड। और थाने ठा म्हे सनकादिक ऋषि हां, ब्रह्मा रा मानस पुत्र। अरे। और सब देवता उठ उठ न म्हानूं प्रणाम करियो। अरे। और थारे इतो कांई घमंड जको थे म्हानूं प्रणाम ही करियो को नी। अब वो प्रणाम नी करियो नी, जकनी थाने सजा भोगणी पड़ी। पड़ी। ए तीनूं लड़कियां ने ठा पड़ी, रे तो सनकादिक ऋषि है। अरे। और बड़ा भारी तपस्यावान है, पण हमें गलती तो हो गी। ए तीनूं लड़कियां हाथ जोड़ और सनकादिक जी ने कह्यो, सा आप जो श्राप देवो जको म्हे लेवण ने तैयार हां। तैयार। ए सनकादिक बोलिया, थे स्वर्ग लोक रे मांय रहणे रे लायक ही कोई नी। कोई नी। अब थाने धरती माथे जन्म लेणो पड़ी, आम मनुष्य री तरह मनुष्य बणनो पड़ी। अरे। हैं? आम मनुष्य री तरह मनुष्य बणो और घर गृहस्थ रे मायने रेवो। रहना। ए तीनूं लड़कियां होच्यो रे, आपां तो देव कन्या हां, देवता री लड़कियां। अर आपां ने देवता रो पद छोड़ ने एक धरती माथे साधारण मानखा री जिंदगी जीणो पड़ी, घर गृहस्थी। अरे। ज्यूं आम घर में लुगाई मिनख रेवे ज्यूं। और गृहस्थी धर्म रो पालन करणो पड़ी। अरे। ए तीनूं जणियां हाथ जोड़ अन दंडोत प्रणाम करिया, हे बाबजी, म्हारी भूल तो वेगी। होगी। ए सनकादिक ने कह्यो, गलती तो होगी, टाबर ही। ए टाबरपणे रे मायने म्हां थाने जाणिया को नी। आप म्हाने श्राप दियो, आपरे श्राप में धरती माथे जन्म तो ले लेवां। अरे। पण पाछो म्हारो मोक्ष कीकर वेई? बताओ। म्हारो कल्याण कीकर वेई, बा बात बताओ। बताओ। जणा सनकादिक ही थाने ठा बे तो ब्रह्म ऋषि हा। ब्रह्म ऋषि हा। और माळा फिरणिया होन जी बांने तीनूं लड़कियां माथे दया आई। अरे। अर होच्यो रे आंने आपां मरतू लोक में जाणे रो और मानखा रूप में जन्म लेणे रो वचन तो दे दियो। दियो। पण आंरो पाछो खोळिये रो सुधार करां। करो। जणा तीनूं बहनां ने कियो, थाने धरती माथे जन्म तो लेणो पड़ी, पण पाछो मैं एक एड़ो काम करां, जिणूं थारी मोक्ष हो जाई। अरे। अर पाछो देव तत्व थाने प्राप्त हो जाई, अर पाछी थाने स्वर्ग लोक में जगह मिल जाई। जगह मिल जाए। तो बोलो बावजी, तीनां रो म्हारो कठे कठे जलम वेई। अरे। और म्हारो कल्याण कीकर वेई? बताओ। जणा हेंग ऊं मोटी बहन ही। अरे। जकी ने कयो कि भाई थारो जलम वेई धरती रे माथे। अरे। और नाम वेई थारो मेनका। मेनका। काई नाम वेई? मेनका। मेनका थारो नाम वेई। और पर्वतां रो जको आठ धरती माथे महापर्वत है। अरे। जका में हेंग ऊं ठंडे ने हिम कया करे, हिम यानी सबसे ठंडा। ठंडा। हिमालय पर्वत में जितो बर्फ गिरे, जितो लारलो कोई पर्वत में नी गिरे। नहीं गिरे। क्योंकि हिमालय सबसे ठंडो पर्वत है। पर्वत। इणे वास्ते उणरो नाम हिमवान केवां आपां। हिम रो मतलब हुया करे ठंडा। ठंडा। जणा सनकादिक ऋषि कयो के हिमवान पर्वत है। अरे। जको मानखो शरीर धारण कर। अरे। और मोटोड़ी बहन ने कयो, थारे मेनका रे हाथे ब्याव करी। अरे। जणा हिमवान पर्वत है, पण वो राजा बण और थारे हाथे ब्याव करी, जणा बिनो नाम पड़ी राजा हिमाचल। हिमाचल। अरे राजा हिमाचल रे थारे घर रे मायने साक्षात जगदम्बा। अरे। जको राजा दक्ष री लड़की बणी सती। सती। बा ई शक्ति जगदम्बा जोग माया थारे घरे थारे कोख मूं लड़की बणन जन्म लेई। अरे। और नाम बणी पार्वती। पार्वती। उण लड़की पार्वती रो आप राजा राणी मिल परा'र भोलेनाथ महादेव जी रे हाथे ब्याव कर देजो। अरे। महादेव जी रे हाथे ब्याव करो जणा भगवान शंकर तो बण जाई थारा दोनां रा जवाई। जवाई। और साक्षात जगदम्बा जो अष्टभुजा देवी है। अरे। जको थारी बणी लड़की। लड़की। जिणे घरे मायने देवी जन्म लेवे, महादेव जवाई बणे, जिण घर में शंकर पार्वती आवता जावता रेवे बेटी जवाई रे रूप में। अरे। तो उण मनुष्य री मोक्ष ने कोई रोक सके को नहीं। स्वर्ग में जाए तो कहे, कुण है भाई? के भाई महादेव जी री हऊ होरा है। अरे। जणा धरती माथे थाने बहुत बड़ो आदर मान सत्कार मिली। अरे। और स्वर्ग में आवो नी तो ही थाने पाछो आदर मिली। अब मोटोड़ी बहन ने तो वचन दियो कि जा तू धरती माथे मेनका रे रूप में जन्म ले ले। अरे। ए राजा हिमाचल री राणी बणेला। अरे। दूसरे नंबर मायने ही जकी ने कयो, बेटा। अरे। थू ई धरती माथे जन्म ले। अरे। और थारो नाम धन्या और सही नाम सुनैना। अरे। आगे आदमी रो नाम और उर्फ नाम दो हुया करे। अरे। तो सुनैना थारो नाम बणेला और मिथिला नगरी रो बहुत ही बड़ो राजा है जनक। जनक। यूं तो मिथिला री गादी माथे बैठतो नी, बिने हर राजा ने जनक री पदवी मिलियोड़ी। हवे। पण जनक ही अलग अलग हुया, बांरा नाम अलग अलग हा। अरे। जनक रो नाम ही खाली जनक नी हो। जनक तो जको मिथिला रो राजा बणता नी, बिने जनक ही कहता। आज भाई देश रे कुर्सी माथे बैठे बिने प्रधानमंत्री केवां। अब मोदी जी है तो ही प्रधानमंत्री केवां। इणूं पहला मनमोहन सिंह जी हा तो ही प्रधानमंत्री कहता, उणूं पहला जो भी हा जकां ने सबां ने आपां प्रधानमंत्री केवां। प्रधानमंत्री तो है कुर्सी रो नाम। कुर्सी को नाम। पण नाम तो अगला रो अलग अलग है। है। जिण तरीके सनकादिक कयो भाई सुनैना, मिथिला नगरी रो सीर ध्वज नाम रो जनक राजा, जकी री तू बेटी बणे, पत्नी बणेला, और थारे घर में बेटी रूप में जन्म कुण लेवेला? अरे। साक्षात लक्ष्मी। देवी। देवी लक्ष्मी विष्णु भगवान री राणी। अरे। तो विष्णु भगवान तो जन्म लेवेला अयोध्या रा राजा दशरथ जी और जकां री राणी कौशल्या जी। अरे। कौशल्या जी रे कोख रे मायनूं राम जी रो जन्म वेला विष्णु भगवान रो। अरे। और लक्ष्मी जी क्योंकि भगवान रो जन्म वे जणा हाथे शक्ति ने जन्म लेणो पड़े परणीजणे वास्ते। अरे। जणा माता लक्ष्मी है जको सुनैना ने कयो थारे घरे जन्म ले। अरे। और नखतर में नाम निकलेला सीता। सीता। राजा जनक री और सुनैना री थारी पुत्री बाजेला। अरे। और उणरो ब्याव कर देजो अयोध्या रे नरेश राजा राम जी रे हाथे, दशरथ जी रे पुत्र हाथे। अरे। जणा आपरे घर में साक्षात जगदम्बा अवतार ले। ले। और विष्णु भगवान राम जी थारा जवाई बणी जनक जी रा और सुनैना रा। अरे। जिण घर रे मायने सीता जी लक्ष्मी जन्म लेवे और विष्णु भगवान पावणा रे रूप में आवता जावता रहे, इन बारा थाने दर्शन वेई, जिणूं थारा करियोड़ा कर्म पाप झड़ जाई। और अंत समय में थाने मोक्ष री प्राप्ति वेई। जाए। और पाछा अठे देव कन्या रो पद थाने प्राप्त वे जाए। हो जाए। दूजे नंबर ने ओ वचन दियो राजा जनक री पत्नी बणने रो, अरे। सीता री माता बणने रो। अरे। और उण टेम रे मायने तीसरे नंबर में जो लड़की ही, अरे। पितरां री, अरे। उणो नाम हो कलावती। अरे। कलावती ने कह्यो, कलावती, थारो जन्म वेला धरती रे माथे। अरे। और थू एकदम आपणे कु वृषभान जी नाम रा बहुत ही बड़ा गुजर। अरे। वृषभान जी गुजर रे घरे मायने कलावती तू वृषभान जी री पत्नी बणी। अरे। और साक्षात लक्ष्मी जी रे रूप रे मायने ज राधा जी थारे घरे जन्म लेई। अरे। राधा री माँ बणी तू राधा। संसार में कृष्ण भगवान रे राणियां पटराणियां घणी, पण राधा कृष्ण जेड़ो प्रेम कोनी। राणियां तो घणी है, पण आपां भगवान री माळा फेरे नी, जको काई के हरि ओम राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधे राधे करे कि नी करे? करे साहब। राधा जी रो नाम लियो जिता कृष्ण भगवान खुश वे नी, जिता खुद रो नाम लियो ही खुश नी वे। इणे वास्ते जिते ही कृष्ण भगवान रा भगत नी, वे हमेशा राधे, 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 राधे शब्द रटता रेवे। तो राधा जी है, वे भी साक्षात माँ लक्ष्मी है। माँ लक्ष्मी। और कह्यो दवा युग रे मायने भाई, नंद गांव रे माई, ब्रज रे मायने, वृषभान जी गुजर री पत्नी बणेला, कलावती ने कह्यो। अरे। और थारे घर रे मायने राधा जी जन्म लेवेला। अरे। और राधा जी रो कृष्ण प्रेम वेला, कृष्ण भगवान राधा जी रे प्रेम रे लारे थारे घरे आवता जावता रेवेला। अरे। और माखन मिश्री थारे घरे जीमेला, थारे हाथ री भोजन रसोई पावेला। अरे। और साक्षात भगवान कृष्ण जी रा दर्शन करने हूँ और राधा जी रा माता पिता और भगवान कृष्ण री प्रेमिका राधा रा माता पिता बणने रे कारण हूँ थारो कल्याण हो जाए। आ बात कीवी। अरे। आ बात आ तीनूं बहनां ने वचन दियो अलग अलग जन्म लेणे रो। अरे। और बड़ी बहन ही जको धरती रे माथे जन्म मैना रे रूप में ले लियो। अब मैना रे रूप रे मायने जन्म लियो और अड़ने सब देवता भेळा वे परा और पर्वतां रा राजा हिमवान रे खने गया, हिमाचल खने। अरे। और जान कह्यो, ले भाई राजा हिमाचल, अब थने ब्याव करणो पड़ी। अरे। बोले, बाबूजी, मैं तो पर्वतां रो राजा हूँ। हाँ। अरे। और जो भगवान मने ड्यूटी दीवी है, वा ड्यूटी करूँ, मैं तो पर्वत हूँ। पर्वत हूँ। क्यों पर्वत है तो भाई थने बहुत बड़ी नगरी उज्जैन रो राजा बणावां। अरे। और तू पर्वत रूप में नहीं, राजा रूप में रही। हाँ। और देवता रो कार्य सिद्ध करणो, महादेव जी है एकला। एकला। कैलाश रे मायने। अरे। और माता सती है जको राजा दक्ष रे अग्निकुंड में जल खत्म वेगी। खत्म। अब आप ब्याव शादी नी करो तो माँ जगदम्बा अवतार कीकर लेई? अरे। और मैना ने लारू सनकादिक रो श्राप मिलियोड़ो है। अरे। इणे वास्ते साक्षात पितरां री देव कन्या धरती माथे जन्म लियो है। लियो है। और उणे हाथे आप ब्याव करो और आपरे माँ जगदम्बा पार्वती जन्म लेई। जन्म लेई। और भगवान शिव जी ने परणावणो, आपने यश प्राप्त वे जणा दुनिया में नाम चार जुग चाली नी, जब तक आपरो नाम नी मिटे। सा महादेव जी की जगह परणीजिया के भाई पहला दक्ष प्रजापति रे घरे, दूसरा सुसरा राजा हिमाचल बणिया। अरे। इतो थाने यश प्राप्त वे। अरे। इतनी बड़ी बात देवता बताई। अरे। जणा राजा हिमाचल भी मैना रे हाथे ब्याव स्वीकार कर लियो। अब ब्याव स्वीकार कर परो और राजा रानी री बहुत बढ़िया जोड़ी बण गई। अरे। और दोनों जणा आपरो उज्जैन रो राजपाट करे। अरे। और बैठा ऐश मौज करे। अरे। अब ऐश मौज करण लागा और धीरे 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 कुछ समय होन जी बीती है। अरे। और साक्षात माँ जगदम्बा आपणे को पार्वती जी रे रूप रे मायने राजा हिमाचल रे घरे अवतार ले लियो। अब अवतार लियो, धीरे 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 बड़ा होण लागा। अरे। अर अड़ने नारद जी महाराज आया। अरे। नारद जी महाराज आया, राजा हिमाचल जी मेनका देखन बोलिया, देव ऋषि नारद जी, आप तो ब्रह्मा जी रा पुत्र हो। अरे। अर थानू कोई बात है जिकी छानी है को नी। अब हमारी लड़की इतनी शुभ लक्षणा है, अरे। तो इणे लायक पति। नारद जी महाराज दिव्य दृष्टि लगाई और कह्यो, राजा रानी भूलो मती, आपरे घर रे मायने माँ जगदम्बा साक्षात जन्म लियो है। अरे। और आ जगदम्बा माता भगवान महादेव रे अलावा दूजे ने पति रे रूप में माने को नी। आ तो जुगो जुगो ही शक्ति भगवान शिव री पटराणी है। अरे। इणे वास्ते महादेव जी रे हाथे ब्याव करणो पड़े। अरे। क्योंकि महादेव जी ने आज पति रे रूप में प्राप्त करणा हर कोई रे वश री बात थोड़ी है। नहीं। जणा तो इणे वास्ते तो बहुत बड़ी तपस्या चाहिए। अरे। जणा मैना भी बहुत बड़ी तपस्या करी। अरे। राजा हिमाचल भी बहुत बड़ी तपस्या करी। अरे। जणा बांरे घर में पार्वती जन्म लियो। लियो। और पार्वती जी ने पतो चालियो के लारले जलम रे मायने मैं सती ही। अरे। अरे महादेव मने घणी मना करी, घणी पाली। अरे। और मैं पाल्योड़ी री भी कोनी। और मांडी पीर जाती री। जाती। और जार अग्निकुंड में जल खत्म हुई जणा महादेव नाराज हो गया। अबे पाछा महादेव जी ने खुश करां। हाँ। जणा बे अपणा हाथे ब्याव करी और बाकी करे कोनी। आज तीन लोक रा नाथ महादेव जी ने पति रूप में प्राप्त करां जणा भाई माड़ा तपस्या बिना तो वेड़ा पुरुष थोड़ी मिले। को मिले। एड़ो विचार कर परो और नारद जी रे उपदेश देणे रे वजह हूँ पार्वती जी भी आप पर आपणा को तपस्या चालू कर दी। अब महान तपस्या रे मायने बैठा माता पार्वती माला फेरे। अरे। और अठीने हगळा देवता मिलन विचार करियो, लो भाई, हमें फटाफट देवता रो कार्य सिद्ध करणो है। करणो है। अब देवता रो कांई कार्य सिद्ध करणो हो जी? अरे। के बड़ो भारी तारक नाम रो एक बड़ो राक्षस पैदा वेगो। अरे। अब बी राक्षस ने ब्रह्मा जी वचन दे दियो। अरे। के जा, थने धरती माथे कोई मार सके कोनी। अगर भगवान शिव रे अंश ज कोई जन्म ले धरती माथे, अरे। बो ज मार सके, दूजो नी मार सके। कोई नहीं मार सके। तारक ने ठा के शंकर भगवान तो हाव अकेला है। अरे। अरे अबार कोई ब्याव शादी हुयोड़ी कोनी। अजे तो शादी वेई, टाबर वेई, मोटो वेई, पछे आपणू भिड़े जेड़ो वेई, जणा मारी। अरे। जिते आपणे धरती माथे कुण मारे? कोई को मारे। एड़ो विचार कर तारकासुर असुरां री बहुत बड़ी सेना लेर स्वर्ग माथे इंद्र माथे चढ़ाई कर दी। अरे। इंद्र रे माथे चढ़ाई कर होन जी युद्ध कर परो। अरे। अरे देवता ने हराई परार स्वर्ग रे माथे अधिकार कर लियो। कर लियो। और देवता ने धरती माथे काढ़ दिया। अब देवता धरती माथे मानखे री तरह फिरे। अरे। क्यों, स्वर्ग में देवता रो राज। अरे। स्वर्ग में जका रेवणिया बे आज धरती लोक रे माथे रेवे जणा बाने थोड़ी आवड़े। आवड़े। स्वर्ग रो थांटा बठे रो देख लेण देणी अलग है। अलग। अरे। केणे में कोई बढ़िया घर वे जणा आपां कांई कां, देखजो भाईड़ा घर कितो बढ़िया, हाँ। स्वर्ग वे जेड़ो। अरे। कां के नी कां? कां सा? तो स्वर्ग रे मायने तो सब चीज री सुविधा है, बठे कोई चीज री दुविधा है कोनी। जणा हगळा देवता जाई परार महादेव जी रे पगां पड़िया, बावजी हटके ब्याव करो। अरे। अर आप ब्याव करिया बिना मामलो बैठे को नी। अठीने सप्त ऋषि जाई परार माता पार्वती रे पगां पड़िया। अरे। बावजी आप तपस्या हटके पूरी करो। अरे। अर तपस्या पूरी कर महादेव जी हाथे परणीजो, जणा म्हारो देवता रो दुख मिटी, नी मिटे को नी। तो सप्त ऋषि प्रमाण लियो पार्वती जी रो। अरे। और पूछ्यो, बोलो आप? तो के सा ब्याव करूं तो महादेव जी रे हाथे। अरे। दूसरो तो थाने ठा के शक्ति पति अपणावे कोई नी। और आप जान महादेव जी ने कह देजो कि आप जल्दी हूँ जल्दी बरात ले आ जाओ। जिण टेम ही म्हारा पिताजी आदेश करे, अरे। और उण टेम में बरात लेर परणीजण ने पधार जाजो। अरे। और मैं तपस्या करूं। अरे। जणा कवि लोग होन जी कह्यो कि पार्वती व्रत किया 3.5 करोड़। करोड़। किता व्रत करिया? 3.5। 3.5 करोड़ व्रत करिया महादेव जी ने पति रूप में पाणे रे वास्ते। क्यों, लारले जलम में महादेव जी नाराज हुआ। अरे। पाछा डोकरा ने मनावणे वास्ते। अरे। पार्वती व्रत किया 3.5 करोड़, निर्भय तीनूं लोक में जणा पाई शिव जी री जोड़। जोड़। अरे। इती अघोर तपस्या करी नी। अरे। जणा बाने महादेव जी पति रूप रे मायने प्राप्त हुआ। अरे। और बहुत बढ़िया राजा हिमाचल लाड कोड ऊं ठाट बाट ऊं आपणे को ब्याव करियो। अरे। अरे। और ब्याव कर परा, और परणाई परा, और महादेव जी रे हाथे पार्वती जी ने रवाने करिया। करिया। अरे। और कैलाश रे मायने परणीज पतीज पार्वती ने ले परा महादेव जी आया। अरे। और हगळा देवता ढोल नगारा 36 प्रकार रा बाजा बजान खुशियां मनाई। मनाई। अरे। के भाई आज आपणो आधो कार्य तो पूर्ण हो गयो है। क्योंकि महादेव जी तो तपस्या में बैठा, पहला देवता कामदेव ने भेजियो। अरे। के महादेव जी माळा रे मायने जाता रिया पल में। अरे। अर थू जा'र महादेव रो कामदेव जागृत नी करी तो ब्याव करे कोनी। करे कोनी। तो डोकरो तो कामदेव ने भस्म कर दियो। अरे। क्यों शंकर भगवान हामी थोड़ी टिके। अरे। फिर भी सब देवता रो कार्य सिद्धि रे वास्ते महादेव जी ने ब्याव करणो पड़ियो। पड़ियो। अरे। ब्याव करियो जणा बतावे के भाई पार्वती जी रे हाथे ब्याव करणे रे बाद रे मायने शिव जी रे दो पुत्र हुया। अरे। बड़ा तो कार्तिक ऋषि। अरे। और छोटा हुया गणेश जी। गणेश जी। कार्तिक भगवान बाद रे मायने युद्ध करियो। अरे। और युद्ध कर परोन भी तारकासुर असुर ने खत्म करियो। करियो। क्यों उणने कई मोटा मोटा वचन और मोटा मोटा वरदान लियोड़ा हा। अरे। हर कोई मरतो को नी। जणा कार्तिक भगवान है जके ने ऐरावत माथे चढ़ाई परो और देवता सेना बणाई अर पाछी सरग माथे चढ़ाई करी। अरे। जणा के लारू ब्रह्मा जी रो वचन दियोड़ो भाई भगवान शिव रे अंश सूं जन्म ले वो ही मार सके। मार सके, नहीं लार नहीं मार सके। दूजो मार नहीं सके। अरे। जणा कार्तिक भगवान रे हाथूं तारकासुर असुर रो वध हुयो। अरे। और तारक ने खत्म कर अन देवता मिल परा'र पाछा सरग रे सिंहासन माथे राजा इंद्र ने बाणिया। बाणिया। और इंद्र ने बैठान तिलक कर ढोल नगारा बजाय। अरे। और खुशियां मनान ब्रह्मा विष्णु महादेव हगळा देवता ने कियो, लो भाई, हमें ओ सरग में थारो राज है। अरे। हमें आराम हूँ बैठा सरग में राज करो न खावो पियो न मौज करो। मौज करो। करो। जणा हगळा देवता ब्रह्मा विष्णु और महादेव जी रो बहुत बहुत धन्यवाद करियो कि बाबजी आप ही तो उपाय नी करता और राजा हिमाचल पार्वती ने शादी रे लिए नी मनावता। ना था। और माँ जगदम्बा साक्षात पार्वती रूप में अवतार नी लेती। अरे। तो म्हारे देवता रो भलो वेतो को नी। जणा देवता कह्यो, भाई, ओ भी काम जरूरी है। ए लारू सनकादिक रो जको श्राप दियोड़ो मेनका ने, अरे। वो भी पूरो करणो जरूरी हो। अरे। बाकी आ तो सरग में रेवण आळी देव कन्या ही पितरां री। अरे। पण सनकादिक रे श्राप हूँ इने धरती माथे आणो पड़ियो मैना रूप में। अरे। अर महादेव राजा रे हाथे, हिमाचल रे हाथे ब्याव करणो पड़ियो। अरे। अर ब्याव करियो जणी माँ शक्ति जगदम्बा साक्षात आरे घरे जन्म लियो। लियो। अरे। तो इण प्रकार बड़ी बहन रो कल्याण हुयो, घर में जगदम्बा जन्मी। अरे। और माँ पार्वती रो ब्याव महादेव जी रे हाथे करियो और महादेव री भक्ति हूँ राजा हिमाचल और रानी मेनका दोनों ही स्वर्ग रा अधिकारी बणिया। बणिया। अरे। बाद में दूसरी बहन राजा जनक जी ने परणीजी सुनैना। अरे। ज्यारे घरे मायने माता सीता जी रो अवतार हुयो। हुयो। अरे। और सीता जी ने राम जी रे हाथे परणाया। अरे। और आत्मा रे मायने रानी सुनैना और राजा जनक जी राम जी ने सीता रे बराबर पुत्री ज्यूं पुत्र मानता। अरे। और पुत्रवत प्रेम करियो भगवान हूँ, जणा बांरो संसार हूँ बेड़ो पार हुयो। पार। अरे। और बाद में तीसरी बहन वृषभान री पत्नी बणी कलावती, राधा जी जन्म लियो। अरे। और वांरे घरे नित भगवान कृष्ण जी आवता। अरे। अर घरां में जठे भाई भगवान रा चरण मंडे, अरे। बठे आपणे को जीव रो कल्याण कुण रोक सके? कोई नहीं रोक सके। जणा तीसरी बहन रे घरे मायने राधा जी जन्म लियो। अरे। और भगवान कृष्ण जी री प्रेमिका बणी। अरे। जणा तीसरी बहन रो कल्याण वे परो और तीनों ही पितृ कन्या ने पाछो स्वर्ग लोक रे मायने हागे पितरां री लड़कियां होणे रो पद पाछो प्राप्त हुयो। अरे। और खाया पिया न राजपाट आनंद मंगल करिया सा। अरे, अरे। तो सा आज रा हुंकारिया होना राम जी देड़ू। अरे। और सहयोग में साथे बात सुणता तेजाराम जी देड़ू, गांव सोलंकिया तला। हाँ जी। अच्छा, और सब श्रोता ने कहणो है कि आ बात ज्ञान री आपने तीन पितृ कन्या री और राजा हिमाचल री, राजा दक्ष प्रजापति री, बहुत ही महान ज्ञान री बात है दोस्तों। ऐड़ी बातां सुणणा हूँ इंसान रे मन, वचन और कर्म हूँ भूले चूकी कोई पाप हो जावे नी। अरे। तो वेड़ा ही कई जलमा रा पाप है जेको ऐड़ी भगवान री कथा सुणने हूँ पाप दूर हो जावे। अरे। और जीव रो हमेशा कल्याण हो जावे। हो जावे। तो इण वास्ते सब श्रोता ने आ बात अच्छी लगी है तो जरूर आप इण वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो और कमेंट करन जरूर बताजो बात केड़ी लागी है। अरे। और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेणो। हाँ। और वीडियो ने लाइक और शेयर करणो नी भूलणो। हमेशा। क्यों लाइक और शेयर करता रेवो और आगे ज्यादा हूँ ज्यादा लोगां तक बातां पहुंचती रेवे, जणा मैं आप लोगां रे वास्ते बढ़िया बढ़िया बातां हमेशा चैनल माथे सुणावता रेवां सा। आप सबने घणा घणा राम राम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद।